फिर थम तो काल आण की कहो थे ना। अच्छा, आज ही आओगे? तो फिर नू करियो, आज तो रुक जाइयो। हाँ, काल सुबेरे चाल पड़ांगे। ठीक सै, तो कहूँ मैं, माँ ने बताऊँ। ठीक सै, आ जाइयो शाम तक। ठीक। माए, माँ। ए हाँ। उरै आ एक बै। फोन आया उनका, काल कोनी आओ, आज शाम नै आओगे। आज? हाँ, ये फोन आया सै। नु बोल्या आ जाऊंगा, फिर सुबह बखत बखत लिकड़ लेंगे, ड्यूटी पर जाणा होगा ना। नु बोल्या नहीं, छुट्टी लागेगी, सांझ नै ड्यूटी खत्म करके अर उरै नै आ जाएगा। फिर ठीक सै, मैं तो न्यू जाणी कदे आंधी जाण की तावळ मचावै। ना, नु तो मन्नै कही, मखा काल चाल पड़ांगे, कह तो नु ये था के आज चाल पड़ांगे, फिर मन्नै कही, मखा सुबह चाल पड़ांगे। ना, ठीक करे तो बेटी। इब तो माँ तेरे तै बता दी सै मन्नै, इब अपणी तैयारी कर ले जो करणी, कदे फिर नु कहवै तगाजा मचा दिया, तगाजा मचा दिया। ना बेटी, न्यू है, मन्नै तो मेरा काम जो करणा था, तेरे सूट लेणे देणे, बटेऊ की पैंट बुशर्ट, तेरी सासू सुसू के, सारी चीज ल्या के धर दी सै। बाकी किमे कसर हो तो तू भी बता दिए, कदे काल नै बटेऊ तन्नै उलाहणे दे उड़ै। नहीं माँ, आज तै पहला तुमने किसी चीज में कसर छोड़ी सै? ए बेटी, छोड़ी तो कोनी, फिर भी भूल चूक हो भी जा माणस पे। ना माँ, चिंता ना करे, क्यां चीज की कमी कोनी रह। अरे न्यू है, बटेऊ के सब्जी खावै है, तू बता दिए, दो सब्जी तो बणावांगे। एक तो मटर पनीर बणा लियो। अच्छा। अर एक जो भिंडी मिल जा तो भिंडी बणा लियो। बेटी, मिल जाएंगी भिंडी तो, सदाबहार मिलै सै तो कद्दे ले लियो। ठीक सै, फिर तो मंगवा लियो, भाई तै कह दिए, ल्या होगा। कह दूंगी। अर वे तेरे सूट ठा लिए फिर। सच्ची, वो सिमणे गेर राखे। हाँ। वो ल्याणे मन्नै तो। न्यू कहती वा तुरपाई रह रही सै, मैं गई तो थी निन्नै, फिर न्यू बोली तुरपाई कर दूंगी। फिर ना, माँ, एक बार पहर के तो देख आऊंगी, ढंग तै सिम पहर के देखिए यार, माँ बटेऊ की तसल्ली कोनी बेबे, के बेरा कोड बेरा जा, ड्यूटी का काम सै ना। ल्याऊंगी, आज शाम नै आओगा पक्का, कह था मैं, फिर सुबह लिकड़ पड़ांगे। मैं बोली, ठीक सै। साड़ी का ब्लाउज उसका अड्डा पर दे के आई थी मैं, मेरे भी ध्यान कोनी रही। आए माँ, अड्डा पर तो कुकर जाएंगे, मैं इतनी दूर हो गया। तो कौन सा जागा बेबे, उसने कह दूंगी, फिर तू जा और ना तो पहर के भी देख आ और बेटी। माँ, भाई पे मंगवा दी, इतनी दूर ना जा जा मेरे पे, पैदल तन्नै बेरा मेरे पे ना चाल्या जा इतना। तेरे पे तो एक डंग भी ना चाल्या जा चोखा, तो बटेऊ तन्नै साधन में ले जा सै, ना तो तेरे पैर दुखण लाग जां उड़ै तक, एक डंग भी चाल के राजी। संभाल लियो एक बार सामान है, सामान संभाल ले, हाँ। अर किमे रह रहा हो ना छोटा मोटा, तो तेरी भाभी नै छेती ले जा के ना लिया बेटी भाई। हाँ, ठीक सै। और तड़के ही कोन टाइम लागेगा ना, ले मैं भी कर लूँ तैयारी। याड़े बैठे रहियो, वा सरकारी नौकरी फेर आण लाग रही है। हैं? हैं के? तन्नै के बेरा? फोन आया था, लेण आवै है मधु नै। अच्छा, फिर तो ठीक सै, ये लेके जा बना जी। इतना मन्नै कोनी बेरा, पर उसका भरोसा है कि के बेरा डटदा हो। देखिए भाई, डटेगा तो पंगे हो जाए मेरे तो जी नै। अपणे पर तो ओटी नहीं जा भाई उस आदमी की। ओटी तो किसो पे भी कोनी जा फिर। किसो पे नहीं, किसे पे। के तू बिहारी वाली भाषा बोलण लाग गी? तो जो भी है, ठीक सै, मेरा घबराहट हो रही है, वो आण लाग रहा है। घबराहट होने की तरह मैं कह दूंगा, फिर न्यू कहेगी, न्यू कह है। मैं न्यू कहूं थी किमे साग सब्जी ल्या के टेक दे। अरे ये साग सब्जी कोनी खावै, पनीर लेणा पड़ेगा प्रधान जी खातर, और कोल्ड ड्रिंक लियाऊं पहले, नहीं इतने बेरा ना दे, फिर झांकी काढ देगा 2 मिनट में। उनका तो बेरा कोनी, लेकिन थारी बेबे सारा पहला झांकी काढ दे है। मेरा लोग आण लाग रहा है, इब यू ल्या के धर दो, इब यू ल्या के धर दो, किमे कमी नहीं होनी चाहिए उसका खाणा पीणा में। अरे मैं या बात तो सोचण लाग रहा हूँ, इस छोरी के हाथ पीले तो नू करे थे, मले कोई बात कोनी, काला पीला जिसा सै चाल जाएगा, कम से कम सरकारी नौकरी तो लाग रहा है। मन्नै के बेरा था यो म्हारी छाती पर हैगा। नौकरी बेशक तो लाग रहा हो, लेकिन नीत में बरकत कोनी है इनके। कितना ही दे ले, इनका भरदा ही कोनी सारा दिन। नीत में बरकत सो सही, जद्दे देखिए तो आंदे ही भाषण शुरू हो जाएंगे। कोल्ड ड्रिंक ब्लैक वाली लेके आना, ठीक है, पानी बिसलेरी का लाना, ये है वो है, उसके भाषण में तो कहूँ भाई। उसने तो कह लेवे जो कह लेवे, इसने तो समझा ल्यो। कै सूट बांध दे नू बेरा, फिर भी नू बोली, "हाय भाभी, बस ये सूट देवगी।" किसने समझा लूं, मधु ने? हाँ। तेरा दिमाग चल रहा है के? या जिस दिन समझ गई ना, उस दिन तो भगवान ऊपर तै नीचे उतर आओगा, ठीक सै? जाऊं मैं तो, मेरे पे कोनी बात करने का टाइम। बाबू, के के ल्याऊं ना, या मैं बता दूंगा। देख ले किमे और तेरी माँ ने पूछ ले, किमे चाहिए वो लिया। चाहिए, माँ तो नू कहती, एक तो बढ़िया मिठाई का डब्बा चाहिए। हाँ, तो ले आइए फिर। तो बाबू, 1000 रुपया मिठाई का डब्बा आ जाएगा। 1000 का कड़ा होगा। के बतलाण लाग रही सो? काजू कतली ल्याऊंगा, 1000 रुपया की आऊंगी। तो और ले लिए। खातर ल्याओ सै, मन्ने को बटेऊ भी आण लाग रहा सै। अरे तो जिद्दे तो यो छड़दम उतर रहा है, और यो साफा धर दिए। क्या तो इसका क्या हो गया? अरे यो ना क्या तो बांध रख्या। बटेऊ कोनी आवा है। ये भगवान, बटेऊ आवा सै। ठीक सै, थमने कोई देखणिया ना आंदा। तो माँ ठीक सै। देख, किसी बात करे है। की बात? चल तेरी माँ भी सै ना, बोली ये रहेगी। देख, किसी बात करने लगी। तम तो बात मारी जाओगे, इतना वो आ लेगा। मैं पीसे ही कहूँ, और पीसे दे दे। 1000 रुपये दे दिए, न्यू कहा और दे दे, और ले आऊंगा। तो स्याणा कमा बेसी रह जा, ठीक का सै, दे दे और रुपये दे दियो। बाबू तै भी। भाई, न्यू करिए, मटर ल्याणी है, पनीर भी ल्याणा सै। तो तन्ने बेरा और बता दिया है तो खर्चा। हाँ। अरे भाई, बाकी रह जा ना, वो तो कह बाकी दिया। कोनी। अरे, के कह दूंगा छोरी, वो मिक्स वेज सब्जी सब के कह, हाँ, वो भी बनानी सै। लीलू का जाना तो लीलू ने मेरा नाम ले दिए ने, वो मेरा बाबू दे जाएगा उनको। तो न्यू बता बाबू, ये 1000 रुपये दे के आने हैं कोनी, अक सारा सामान उधार में ही लाऊं। ये 1000 तो उसने दिया, ये बाकी हिसाब मैं आपे कर दूंगा उसका। ठीक सै बाबू। अर माँ तन्ने यो के सूट पहर राख्या है? तै तो नया पहर लेंदी कम तै कम। अरे के कमी सै सूट में? मेरा बाबू देख। तू न्यू बता, जमाई आओगा, ठीक सै, मन्ने तो शर्म आवे जमाई आओगा। तू न्यू बता, सुथरा लागे कोनी? सुथरा लागे सै। अरे कोनी इसके किम्मे अच्छा कोनी लागे इसने। ठीक पहर रही है ना, उससे मैं बोला, ठीक सै यो। तो मैं जाऊं बाबू। तो और के कहूं? नहाया धोया साफ सुथरा आदमी न्यारा ही लग गया करे। और फोन कर दिए माँ जो, और क्या चीज की जरूरत हो। ठीक सै, मैं पूछ लूंगी एक आधी, कदे कसर रह जा। और कोई चीज की कमी हो ना तो बता दिए उस छोरे ने पाछे। तो बता दूंगी एकदम किम्मे याद ना रहा है। और मेरा तो दिमाग सही सा है, मेरा तो इब न्यू होगी ले छोरी जाओगी, भाई टेंशन हो जाया तो करे। छोरी ब्याह दी थी, छोरी तो जाओगी। फिर भी न्यू जी तो बड़ा ऐसे टाबर करता जाओ जी। एक बात बताऊं, ये बावली बात ना करे, वो छोरी का भी काचा मन कर देगी तू ये कह की। ना, छोरी आगे तो मैं किम्मे ना कहूँ, क्या खातर कहूँ थी। Our new तो बेरा ऐसे नहीं, बेटी के घर किसी का कटा होई सै, जाओ तो गी। वो है ना, सब्जी सब्जी का रिश्ता उन बहुआं कन करवा लिए। ठीक। काटण लाग रही प्याज प्यूज तो। आजकल फिर मैं वो पनीर तो ले बाहर तै आओगा, फ्राई फ्रूई भी करेंगी, कई देर लाग जाएगी। हाँ, इतना वो बटेऊ पहुंच जाएगा। आंधी ड्यूटी पर तो सीधा आओगा, वो भूखा मरदा आओगा। हाँ, तो फिर इतना रोटी तैयार रखो ना तुम। रोटी, चाय पानी भी। वो मंगवानी थी वे, मनके दाल, आलू में गेरण खातर, फिर भूल गई। देख ले, वो उल्टा आ लेगा ना, जितना ही याद करेगी। ना याद एक बार कोनी बता तो घणा टाइम लगेगा उसने, और वो फोन करवा दूंगी मैं। ठीक सै, तू करवा दे किमे। ठीक, उन बहुआं ने कह के ना और बनवा दे। ठीक सै ले, ड्यूटी पर तो आओगा, आके रोटी खा लेगा, चाय पानी दे देंगे। राम राम जी। राम राम तो कौन सा है? यो बैग पकड़ लियो। अरे कदे केले फोड़ दे। अरे ले, बर्फी ले आया हूँ। सांझी रोटी राटी यहाँ सत्ती धर दियो मेरे। ठीक सै जी। और ले, कुराड़ी खाट पड़ी है, इस पर क्यों बिछा तो लियो ये। बस जी, बिछाऊं यार, झाड़ू काढ। हाँ, बिछाऊं। अरे, तमने न्यू बेरा, या पैंट और गंदी हो जाएगी। तू न्यू करे, इसके ऊपर किमे गेर लिया की तावली सी। तो अंदर सोफा पे बैठ जाऊं ना, याड़े जरूरी है के बैठना? हाँ, या बात भी ठीक है, अंदर सोफा बैठांगे। अर वो कित जा रहे हैं घर आले सारे? घर आले तो जी अपने काम सेती जा रहे हैं सारे। तो बुआ इतनी डरी डरी क्यों हो रही है? मैं क्या बाहर बंदूक ले आया हूँ, गोली चला दूंगा? आ जाओ जी, मैं पानी लेके आऊँ, बैठ जाओ इतने। हाँ, पानी पंचर देखूंगा। ठीक, कोई ठंडा ठंडा ले आओ। अच्छा, वो ही तो कहूँ मैं, ठंडा लेने जा रहे हैं दुकान पर तै। सारी दुकान कौन ठा गी लेनी थी? एक ठंडा लेना था, वो भी 1 लीटर वाला, बस मेरे खातर। बेरा नहीं पाओगा के पसंद करना अभी। पसंद का क्यों कोन पाओगा? उनने बेरा है, मैं कोक पिया करूं। कह के तो कोके गए थे, के बेरा खत्म होई पावे दुकान पे। की बात है, थारे कोई ब्रांडेड चीज कोनी मिले के? हाँ, दूर तो लेनी पड़ेगी। जी, आपने जो पसंद है ना, के बेरा वा गाम में मिले या ना मिले, शहर तो लेनी पड़े जाकर ने। हाँ, या कही ना सौ के जोड़ की बात है। बिना पसंद की चीज तो मैं दिखाया ही नहीं करया करूँ। और तन्ने बेरा है, बालकपण तै आदत है, सुथरा खाना, सुथरा पहरना, अपना नहाना धोना। बस मैं न्यू कहूँ, एक काम और करियो शाम ने। के? थोड़ी सी सब्जी माड़ी तीन ढाल की बना लियो। कदे उठे घोट की गेर दो तम आलू और बताऊ। ना, के खानी है, वो ही मंगवा देंगे। और वो तो पनीर तो लेने जा रहे हैं, और न्यू को थे, एक हरी सब्जी हो जाएगी और एक रायता बना देंगे। हरी सब्जी हो जाएगी, मन्ने खेत में छोड़ आओ, मैं उठे चर लूंगा। हरी सब्जी हो जाएगी, हरी सब्जी की कोई जरूरत ना है, तीनों सब्जी चटपटी होनी चाहिए। ठीक है, एक पनीर हो जाएगा और एक चाप बना लियो और एक छोल्या में थोड़ी सी न्यू करके मोटा मसाला मार लियो। ठीक है जी। ठीक है जी नहीं, कदे आड़े मेरी बेइज्जती सी हो जा, कदे मैं टूक ना तोड़ूं। ना, आज ती तो बेइज्जती होई ना है जी, फिर इब आगे भी कोनी होने देवां। अरे आड़े जड़ गड गी के, किमे आगा पाछा करोगे? तो जी मैं कितनी देर हो गई कहने लाग रही, सोफे पर जाकर बैठ जाओ। सोफे तो हमने जने तो चुबारे में धर राखे हैं, बस श्यामी दिखण लाग रे, उनके ऊपर मुड्ढे धर राखे हमने। कोई ना जी, बैठ जाओ, ले मैं चा बना दूँ इतने कोई। ना, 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 चा कोन पीऊँ। हाँ, हाँ, चा पींदे तो दूध लेके आ जाऊँ? तू भी कसूती बावली बात करे है। देख, चा पींदे पहली होठ बले, फिर कलजा बले। हाँ, या दूध वाली बात मंत्री मानी, फिर ना दूध में पानी नहीं होना चाहिए। ना, ना, निकड़ू धर रखा। हाँ, ये हुई ना बात। ले, बैग ना ठाए सर धर दिए, इसमें केले हैं, ठीक सै? ठीक सै। फिर सै तो एक दर्जन, कोई बात ना, साइड दे लिया। आ गया खून पीने में। मेरा ने, अरे नेट भी ना चल रहे, मेरा कोन किसा गाम सै, मेरे साला ने वाईफाई भी ना लगवा रखी। मैं सोचू था या बात, घर तै वाईफाई गाड़ी पे लगा ले चालू। के बना? दूध हो गया के बेगन है? लो जी दूध। हाँ, हम खाती राम राम है। राम राम। दूसरी है के? जमा ए तत्ता बलदा ले आई है। हम बड़ा सा इसने सीळा कर लेंदी। नु तो नवाया करा था। चीनी के दाने तो फूको है कोनी इसमें। इनके सर पे खड़ी रहेगी, आधा पे होगी। किमें और भी चाहिए के? हाँ, और चाहिए सल्फास आली गोली। वा तो कोनी उरे। वा तो दूध गई थी, दूध ले आई थी मैं। ठीक है, जाओ जी, जाओ। दूध, दूध कही थी एडे। हीरा ने की दूध में बासी आवे इनके तो। ते पी ले, के जा सोक। आह, मैंने पहुंच के खेड़े बसो। और वो एक ठंडा लेने गया था, बता, उठा के आपकी दादी के फेरे देखा है, इब लगाया क्यों ना? कौन है? हाँ। राम राम। हाँ, राम राम जी, राम राम। लो, हुक्का पियो। दे माड़ा परे न बैठिए। और ठीक सो जी? ठीक ना, मैं हैदराबाद तै हत्था पर आया सूं, ठीक ठाक सूं। अरे ये माखी लागण लाग रही, आड़े फिनाइल फिनाइल मार लिया करो। कही थी जी, फिर ये भी ध्यान नहीं कोन रखें। कही थी जी, ध्यान नहीं का रखें ने, हमारा सफाई का ध्यान रखा करो, ठीक है? वो कह करे ने, स्वच्छ भारत, स्वच्छ जिंदगी के कह है, मेरे ध्यान कोनी आवे घणी सी के। अरे बात सुन, इब रात ने डटू ने बढ़िया तो बढ़िया ब्रांड होना चाहिए। कौन सा लोगे जी, बताओ? कोई ब्लैक डव हो, ठीक है, या फिर कोई ऑल सीजन हो। खाण में? खाण में आधा किलो पनीर फ्राई मंगवा लियो, ठीक सै, थोड़े से पकौड़े पनीर तो मंगवा लियो। ल्या रखा जी। वो सब्जी खातर ल्या रखे, बताऊं दे। एक बात बताओ, अरे खून देण कोनी आ रहा, ससुराल में आ रहा हूँ और सरकारी नौकरी ला रहा हूँ। वो तो बेरा है जी। वो तो बेरा है। बेरा कोनी, सारा कुणबा डरे डरे हांडे है। अक बेरा कोनी, मैं चक्कू ले आके चलो दूंगा। मारो जी घूंट। तमाकू किसा सै? तमाकू हाथ कुटोड़ा जी, बढ़िया देसी। कम तै कम मैं न्यू कहूँ 400-500 रुपये किलो वाला लिया करो। भाई। राम राम जी, राम राम। क्या थे? के बात है? ठंडा ठंडा कोन ले आया? जिद्दे पां पकड़ा है के? ठंडा तो ले आया मैं, वो रसोई में धर आया, ले आऊं थारे खातर। रसोई में वह पी जाएंगी थारी लुगाई पड़ी पड़ी। मैं कह के ना आऊं भाई। कहिए, कहिए। रिश्तेदार किसी बात करो तम, तमने बेरा है, थारे आण तै पहले सारी चीज तैयार धरी रहे है। हाँ, आड़े के। क्योंकि मन्ने सारा बेरा, थारे तो टाइम बहुत कम होवे है। बेरा सरकारी नौकरी वाले तो न्यू हो गए, अर फिर इनके तो ऑफिस में टाइम कोनी होता बात करण का, घर ने कितना होता। ना, बात बूत की मैं करा ना। अरे यो के मसला बना रखा था हमने, कोई खाट बिछा रखी ना, कोई पलंग बिछा रखा ना, और गेर दिया आड़े सोफा के ऊपर। सुनो, ये थारे खातर ले आया स्पेशल। हम मेरे खातर नहीं ले आए हो, तो इनके कागज क्यों पाड़ दिए? थारे के टाबर हो रहे हैं? कागज तो न्यू पाड़ दिए ना, इब तम बैठे हो, फिर यो चरड़ चरड़ करता और फिर तमने गुस्सा आता, तो फिर मैं तो ध्यान रखूं ना थारी इन चीजां का। एक बात है, समझदार तो हो गया तू। ज्ञान तो तमने दिया सारा। मैं तो नहीं सोचा, कोई फूल की पोथा सा हो रहा है, बाकी दिमाग तो ले रहा है। बाकी ना, मेरा वाली पैड़ी अब चली गई ना, एक दिन कामयाबी ने छू लोगे तुम। और मैं तो दुखी हो रहा हूँ इस प्राइवेट नौकरी में, मैं खुद चाहूँ थारी ढाल बढ़िया सरकारी नौकरी लाग जाऊँ। कि मैं पचोड़ कोनी प्राइवेट का तो। बेशक छोड़ दे, घर ना बैठ जाए, इसतै ज्यादा ठीक है, इसतै अच्छा नाली साफ करने लग जाए। साहब, नाली साफ तो कर लूं, फिर उसमें भी थारी बेइज्जती है। न्यू कहूंगे, "देख, अशोक का साला नाली साफ करता हांडे है।" हाँ, या बात ठीक है। ठीक सै, देख, उनने शर्म कोनी आती साहब। मैं लेके आऊं थारे खातर ठंडे, ये बेशरम हो लिए सारे। खत्म हो रहे हैं। ठीक है, अरे ठंडा पहले लिया भाई। के करण लाग रहे हो? अरे टंकी देखूं यार, ये सर्विस आ री है और टंकी सही करवाणी था। करवा आओ फिर, कद करवा के आओगे? अरे वही तो देख रहा हूँ, क्या क्या दिक्कत हो रही है इसमें यार। दोनों तो बाल्ट खराब हो गए इसके। ये काम ना टाइम तै करवाण के होया करे, वो फसल भी खराब होने लाग रही है। तो यार फसल तो खराब हो रही, वो तो मन्ने भी दिखे है, पण सीजन तो हो जाए, काम कराओ नहीं, कोई सीजन भी चाल रह्या है क्या स्प्रे करना खातर। यार अकेला बंदा हूँ, के के करूँ उधर, टंकी संभालूं, खेत ने संभालूं या फिर घर का काम देखूं? श्याणा, काम तो सारे करने पड़ेंगे। ठीक है, दिक्कत तो पागी, और इबी मैं सर्विस करवा के ल्याऊंगा, 2-4 घंटा में जा रहा हूँ बिहानी। ठीक है, करवा लो, वो फसल खराब हो, उनका भी ध्यान करियो। करवा के ल्याऊंगा मैं। अब घर के कोई सामान सट्टो नहीं है तो वो भी बता दे, आवते टाइम मैं गेर ल्याऊं मार्केट हूँ। ना, वैसे तो सारी चीज है, फिर भी अगर कुछ कमी शमी रहेगी तो मैं फोन करके बता दूंगी। हाँ, गेल से फोन कर दिए। हाँ। ठीक है। अरे हाँ, नास जागा, अड़ै गेर के खुराड़ी खाट पे, ठीक है। कुण सा भी धोरै बैठण जोगा कोनी, कुण सा भी धोरै बैठण। हाँ, खर्चा लागे। ठीक सो बेटा? हाँ, राम राम जी। राम राम। और घर में सारे ठीक ठाक सैं? ठीक है, कुण से थे? थारी सासू सूं जी। हाँ, तो फिर इस मुंह नै उघाड़ लो जी, क्यों बेरा ए कोनी पाटा हम तो। तो बेटा, जमाई सो, जमाई तो मुंह ढक्या ही करै सैं। गई परंपरा गेल नै, जमाई के हो छी, बेटा बरगा हो सै जमा, जमा जमेड़े तै फालतू हो सै जमाई तो। अरे उघाड़ लो, उघाड़ लो इसने। अरे के मुंह ढकणा होता है, एक बात बताइयो, जिब थारी छोरी ने मैं देखण आया, जिब भी मुंह उघाड़े खड़े थे, अर फिर मेरा बाबू भी थारे कानी देखण लग रहा था। अर मन्ने बेरा है, कोनी उघाड़ो मुंह ताम, ठीक है, मन्ने बेरा है ताम, लो 500 रुपये दूं, मुंह दिखाई घाल दूं थारे। ना बेटा, किसी बात करण लाग रही सो? तो जी, मुंह उघाड़ लो तम, मान्या करो, कोई ठोकर लाग जाएगी और कोई बात कोनी। ठोकर तो के लागे थी, फिर नू कहा करा है, जमाई की तो कान काद्या रख्या ही करा है। कान न काद्या ठीक तरह, कान आली बात ना कोनी, कान तो मरेड़े की होया करे। ना बेटा, भगवान इसी क्यों करे? अरे इब तो सुनो मेरी बात, एक बात बताऊं तुमने, नौकरी लाग रहा हूँ। तो बेटा अच्छी बात सै, नौकरी लाग रही हो, काम सुथरा लागे, म्हारी छोरी ने भी सुख हो जा। तो ऑफिस में जाके न्यू कहूँ के मेरी सासू मेरे तो मुंह ढक रही थी? यो भी छापा ए हो गया। ले बेटा। उघाड़ लो, उघाड़ लो, मैं कोनी फोटो खींचा थारी। फोटो खींचण ने के बता। हाँ, इब का ठीक सै, इब का आया ना न्यू शीशे ढाल श्यामी। बेटा, चाय पाणी पी ली कोन्या? चाय पाणी तो पी ली, थोड़ा दूध ल्याया था गिलास में, और फिर वो बोल्या, "ठंडा ल्यावा, ठंडा ल्यावा।" वो ताला ठंडा बेरा कोनी कड़े गया। ठंडा तो मंगवाया था बेटा, मन्ने पीसे दिए थे, कही थी उनते ल्या के धर ल्यो, बटेऊ आण लाग रह्या सै। ओ फिर ल्याए थे तो फिर गो के वो, थारा कोड बड़ा कौन का पड़्या? ठीक, आठ गाले साठ पड़े हैं। हाँ, इसे कोई बात नहीं बेटा। अच्छी वर्गे मेरे साले। कोई ना, गुस्सा ना हो, और मंगवा देंगे ठंडा। मैं मेरा घर में भी रोटी खाया पाछे ठंडा पीऊं। तो कोई बात नहीं, रोटी खाण तै पहले भी पी लियो और पाछे भी पी लियो। और बात सुन लो जी। हाँ, बोल लो बेटा। एक बात और बता दूं, सांझी रोटी खाना है, रोटी दोनों बलते चोपड़ी ओड़ होनी चाहिए। बेटा, देसी घी के परांठे तार देंगे, फिर तो राजी। ना, ना, चून का चारा जा है, या बात गलत सै, ठीक है? चलो। पहले प्लेट में रोटी धरो, जिद उसके ऊपर घी गेरो, फिर रोटी धर की, फिर घी गेरो, और फिर प्लेट के काना पर के घी गेरो, जिद बेरा लागेगा। ठीक सै बेटा। हाँ। थम कहोगे ना, इस तरह रोटी बना के ल्या देंगे थमने। थमने बटेऊ जिमाणा ए कोनी आवे। बेटा, रोटी तो देख न्यूए चोपड़्या करें सैं, और बाकी थारी रिवाज न्यारी होगी, वो बेरा कोनी, ले थमने बता दी, इस तरह ही चोपड़ देंगे हम तो। अरे एक बात सुना, तू भी मेहंदी मेहंदी लगा रही है, के बान बैठी थी? अच्छी बात करो बेटा। मधु। हाँ माँ। बेटा, न्यू उदास क्यों बैठी सै? जाणा तो पड़ेगा सासरे। माँ, थारे धोरै रह के जी लाग गया था, जब तो जी ना करता जाण का सासरे। ए बेबे, जी तो म्हारा भी लाग रहा था, फिर न्यू कहा करें, सासरे तो जाणा पड़ेगा। अर बेबे, बटेऊ भी कसूता ए सै जमा। मजाकिया सै वो। मजाकिया के, पूछा ही मत ने। मैं तो न्यू सोचूं थी, ले सासू लागू हूँ। हैं। साले गेला तो मजाक करदा अच्छा लागे। फिर मैंने को मेरी नीची नाड़ होगी, वो नहीं चुप होया। अच्छा, मुंह उघाड़वा दिया तेरा? मुंह उघड़वा दिया, कई देर तो को उघाड़्या ना मन्ने तो। तो फिर ठीक सै, आजकल का टाइम में कौन मुंह ढका सै, पहला होया करदे वे दिन। ना, फिर भी न्यू कणताया हुआ बेटी दे राखी सै। ए माँ, आज के जमाने का सै, कोई बात कोनी। अरे बेटा ही लिया तने तो, बेटी दे के। ये बात तो ठीक कहो सै बेटी। बस तो माँ, फिर क्यां तै काली मान रही है? ये काली ना मान रही, मेरी मेहंदी ने देख के न्यू बोल्या, अक माँ, तू के बाने बैठी थी, बता के कर ले इसका? हाँ, न्यू है, थोड़ा बहुत फालतू बोल जाए। कोई ना, फिर तू चुप करा देगी तो फिर ना बोलेगा। ना, ये के बोलूं, मन्ने तो शर्म आण लागी। के बात होगी भाभी, किसने टोहो तू? ये ना, नू देखूं थी घर खाली खाली लागे, कित गए सारे? पूरे इस संसार में के बात होगी? आए ना, बटेऊ ना दिखता, वो कित गया? के बात, बतलावे के तू भी? ना, बतलाऊं तो के थी, बस दिख गया। क्यों? बतला ले। ना, मैं बस, ए माँ। आड़े होगा, ऊपर बैठा होगा भाभी, जा देख आ। अच्छा ना, उसने तो छोड़ दे मधु, मैं नू कहूं थी, चल बाजार में, तन्ने साड़ी सूड़ी दिवा ल्याऊं एक आधी। ना ए भाभी, के करूंगी, बतेरा दे दिया माँ ने। अर ऊं भी तन्ने दो सूट दवा दिए थे, साड़ियां का के करूंगी, साड़ी मैं बांधदी भी कोनी इतनी। ए माँ, के करूंगी, धरी ए भी राजेगी वे। फिर के फायदा होया? हाँ। फिर तो ठीक सै, कदे फिर कल नू को तू न्यू क्यां तै घबरा रही सै, के बात होगी? ना माँ, घबरा तो के रही हूँ, मधु चली जाओगी, फिर जी तो म्हारा भी कोनी लागे। तो फिर भाभी म्हारे गेल चाल तू। ना ना मधु, किसी बात करे है, याड़े काम थोड़ी चलेगा, मैं चली गई तो जतरी गेली। क्यों, के हो रहा काम चालण ने? माँ रही है, दूसरी भाभी रही, बता, तन्ने गेल चालना तो बता। ना, इब उसने इतना ज्ञान कोनी काम का। क्यां तै, माँ रही ज्ञान देण आली। देख ले माँ, दोनों बड़ बोलै सै। जी भी कोनी लागे मेरे बिना, अर चालना भी कोनी मेरे गेल। जी तो सारयां का कोनी लागदा, फिर सारे तेरे गेल क्यूकर चालां? अच्छा। चाहे फिर बटेऊ नै आड़े घर जमाई बना के राख लियो, आड़े रह लूंगी मैं थारे धोरे। ना, एक आधी बस सुथरा लाग्या करे बटेऊ आड़े। क्यां तै? के हो गया? के बात भाभी, तू देख के राजी कोनी? लागे चोखे मजाक कर दिए दिखे। ना माँ, उसने घबरा गया तो। सालन गेल तो मजाक तो करे ही जाया करे। इनके गेल मजाक नहीं करेगा तो और किस गेल करेगा? साली तो सै ना उसके बेचारे के। ठीक है, नाता पड़े सै। हाँ। और मजाक बेटे होना भी चाहिए। ठीक है माँ, उसके मजाक हो। इसा तो इनका बुड़के तो भरदा ना माँ। ना, न्यू के माणस खा सै किमे? ना माँ, माणस ना खांदा वो। ए माँ, ठीक सै, मैं नू कहूँ माँ, मेरा वो सूट ले आऊँ, वो जो तू कहो थी ना, ये रखे उड़े। कई देर ना लगाइए, कदे जाके बैठ जा। ना, गई यार आई मैं। वो तेरी काकी कदे रुक्के मारण लाग जा, उड़े बैठ जा, बटेऊ रोले करेगा, तावली आ जाइए। और हाँ। आज जागे, कल ना जागे? हम आज जागे, दो दिन तो और सैं आड़े। हाय माँ, तू तो रुकण की कह है, अर वो बटेऊ तो नू कह था, छुट्टी कोनी है, ड्यूटी पर जाणा जरूरी सै। ए ठीक सै, रुकेंगे तो यो घर रह्या। Our new कर, थारे कन तो बोल्या कोन जा, साकी वाली बहू ने बुला ले, वाए मजाक कर लेगी बटेऊ गेल स्यात घड़ी, टाइम पास हो जाए उसका भी। आए माँ, याड़े बुलाने की जरूरी है, बटेऊ नै उड़े भेज दे ना। तू बावली हो री सै के, बटेऊ घर घर हांडदा अच्छा लागेगा? अकल कोनी तन्ने भी जमा ए। आए माँ, फिर मजाक कर दिया ना, अच्छा लागेगा के? क्यों? साले तो मजाक करया ए करे हैं नणदेऊ गेले। ठीक सै माँ। तू बेरा ना म्हारा तो किसी आ री सै। नू बता दे, के बनाना, कदे वो फिर सुनान लाग जावे। सब्जी मंगवा के धर राखी सै, दो सब्जी बनानी है, वे बना ले, हलवा मैं आप बना दूंगी। सही है माँ, सिलेंडर खत्म ही होकर मानना का तो यो। सिलेंडर दूसरा भरया धरया सै, तन्ने के सोच होई रही सै पहले ये? ले भाई। मखा जीजा जी, राम राम। अरे राम राम, राम राम, राम राम, राम राम। अरे कड़े जा रही थी, दिखी कोनी। घर आई थी मैं तो। और ठीक ठाक? हाँ, जमा ठीक ठाक है। और ठीक ठाक सै ना? हाँ, मैं भी बढ़िया। थम बताओ, घर परिवार सब ठीक? जमा मौज में, म्हारे घर आले तो ठीक सैं। हाँ। फिर तेरे के लिकड़ा लिकड़या यार? मेरे तो कुछ भी कोनी हो रहा। और के, देख ले, मैं के सापला दिखा है। हाँ, एक बात बताऊं तने? हाँ। तू खा पी लिया कर थोड़ा बहुत, नहीं तो कोई अन कोई। खाऊं हूँ मैं। थमने के लागे मैं पाछे धरूं हूँ? अरे, मैं न्यू कहूँ सूं, यो मुंह चोपड़ना तो रहण दिया करे, अर किमे पेट में गेर लिया करे। अच्छा, इब थारे तै दिखा के खाऊंगी मैं, किमे खाऊंगी तो? अरे मेरी साले जी, अरे तेरे तो हाडां पै मांस ए कोन रह्या, अरे तेरे तो या खाल चुट के बण लगी हाडां के। एक बात सै साले, हाँसदी भी इसी लागे जणू माता रानी का शेर सै। मेरे पे के टोंट मारे जीजा तू, हाँसदे आनी तेरे भी दांदे दांद दिखे, तू तो कोनी दिखदा। अरे, चाहे ना मैं अंधेरा में ना दिखता हूँ, ठीक गोल गोल मुंह का, ठीक ये भरे भरे गाल, और ठीक, और तेरे तै ठाडा। फायदा के जीजा, दिखदा तो तू सारा ही कोनी अंधेरा। अरे एक बात बताऊं तने, अंधेरे में ना दिखो चाहे तू ना, इब घणे दिन की तो कोन रही मेरे हिसाब से। अच्छा। और यो एक बोर टूटेगा। फिर? हाँ। टूट जाएगा। अरे थारा के घर का टूटेगा? अरे तू घर की है अपने, हैं? अच्छा। अरे मैं तने मेरे तै न्यारी कदे समझ रहा है कोनी, हैं? अरे एक बात बताऊं तने, जै तेरी लड़ाई माच जा, तो जूरखां की लड़ाई हालण कोन दे, ठीक है? और के? अरे देख कितने बड़े बड़े नूंह ले रही, इन्हें ना काट लिया कर, इनके सिर टेऊंगे। क्यों? तू न्यू, बस तू न्यू ही ना करया कर। क्यों? इतना बस मन तो तेरी क्यों ही मार जा है। अरे एक बात बताऊं, तू भी खतरनाक हो ली। मैंने क्या कर दिया? अरे तू भी पक्की आशिक हो ली, देख ले, कसूते कट मार रही है। के निशान, किसका नाम के मार रही है, न्यू तो बता दे बने। किसी के नाम के कोन मार रही मैं तो। तन्ने घणा दिखण लग गया जीजा। अरे, तेरा जीजा के चश्मा कोन लगा रहा है जी? अरे मैं तो न्यू भीत का मैं के देख लूं इसा हूँ। वो तो दिखे है तू शकल ते। बड़ा तेज है। आप ही तो बड़े तेज ही रहा ना। और सुना जीजा, रोटी पानी खा ली? अरे, इब रोटी पानी खावांगे। तू मेरा मुंह में टूक दिए, मैं तेरा मुंह में टूक दूंगा। क्यां तै? हैं? क्यां तै क्यों थी? जिस उसका प्यार बढ़ै है। ब्याह तो तेरा मेरी बेबे गेल हो रहा। अरे तेरी बेबे गेल कोनी हो रहा, तेरी ननद के गेल हो रहा, कड़ै चली गई। ठिकाणा पा माड़ी सी के। तू मेरा साला की बहू सै। हाँ फिर? और तन्नै रजिस्ट्री करवा रखी। हाँ तो उसके नाम की करवा रखी है और मन्नै तेरे नाम की करवा रखी है। जान है, करी कराई पे पाणी फेर दिया। मुश्किल जाडा उतरया था, आई मेरे तो फेर चढ़ गया। ना रे, एक बात बताऊं? तू तो धोक मारे पाछे प्रसाद कोनी बांटे, इसी लुगाई है। हाँ, कोनी बांटूं। फिर? एक बात बता, वो साकिब क्यां लाग रहा है? उरे है, के बात? कोई काम था? बेरा कोनी, पहले तो न्यू कह थे, अक जोर जार करया करदा, इब छोड़ रहा है। ना तो। तो? तो के? इब भी करै जोर? ना, करया कोनी करदा। हैं, करया करदा कुश्ती। ना करया करदा। हाँ। उसके हड्डां पे मांस है, वो कुश्ती करेगा? एक बात है भाई, यो तो जमा काला का काला लड़ रहा है। ले उरै खड़ी है। के हो गया? बटेऊ तै रोटी पाणी घाली है कोनी? बटेऊ आया जब का रोटी खाण लाग रहा है। तो रोटी खाण किसकै जागा? आराम तै बोल, पोळी में बैठा है, सुण लेगा ना, मुश्किल हो जाएगी। तो के करां, इस थाणे नै भेज दूं ना? तेरे दिमाग में खराबी है के? सरकारी नौकरी लाग रहा है। फिर सरकारी लाग रहा तो सारे पास रखें जब के आए हो। इज्जत करांगे। ओ इज्जत। घरां है रे अपणे। सारा की कती वो खराब माटी कर राखी ना, ये तो कोई रोटी खाण जोगा ना है किमे करण जोगा, सारे इसके गेल गेल हांडण लाग रहे हैं। फिर? फिर के हो था? देखो फिर। रोटी खाणा थारा मुंह में तो खोसो हो रोटी। रोटी तो कोनी खांदा, कदे काजू कतली, कदे कोल्ड ड्रिंक, कदे किमे, कदे किमे, के करां इब? मैं बताऊं, काजू कतली के किमे किमे, ये अपणे तो खावड़े कोनी। तो फिर? बड़े घर का सै, बढ़िया नौकरी लाग रहा है, तो इसे कद पसंद है। तो बढ़िया नौकरी लाग रहा सही है, लेकिन न्यू थोड़ी होया करे कि 24 घंटे यो लियाओ, यो लियाओ, यो लियाओ, और जब ये आवाज दे तब तो तुम्हें तो किसी चीज का पता ही नहीं है, तुम्हें तो किसी चीज का पता ही नहीं, के करे? तो ठीक कैसे फिर? तम कुहाण के काम ना करो, इनका घर नै जाके देखी नहीं ये। म्हारे तै फालतू तमने कहे हो, समझ में आती हो तो किमे। हमने क्यों कहे? रोटी सब्जी तम बनाओ, आपकी बात मेरे पर टाले है। हाँ तो खाली रोटी सब्जी तो ना खांदा वो। आराम तै बोल, मैं हुक्का भर के दे आऊं और तू कॉफी बना दे, मैं कॉफी पकड़ाई दूंगा फिर। के कॉफी? एक तो था इसा यो और छोरी भी इस बरगी होगी। न्यू कहे इतने सूट कोनी लेके जाऊं, अब्बल सूट ले जाऊंगी। तो तन्ने कोनी बेरा, अमीर आदमी न्यूए करया करे। तो सै तो अपनी छोरी। फिर के बात होगी, देवांगे आप ही, अपने के भगवान की दात क्यां की कमी सै। ठीक सै, दे लो जाओ, भर दो हुक्का, मैं बना दूं कॉफी। कॉफी बढ़िया बनाइए, मीठा। आपने पीनी है? मैं तो कोनी पीऊं, मैं चाय पी लूं। हाँ ठीक सै, दूसरी कॉफी बना दूं। मीठा तेज कर दी। ठीक सै। बेरा कोनी, क्या मर रहे सां, आग लग गई किन के। ठीक, मैं बस निताणा हो रहा हूँ, मैं शंख बजाने वाला हो रहा हूँ, देखूँ बाट ना। ओह, मेरे तो दिक्कत भी आ है ना, घर भी ना, मैं फ्रेश भी ना हूँ। बेटा। ठीक। हाँ बाबू। क्यों चक्कर काटण लाग रहा है? हाँ, चक्कर बैठ जाओ आराम से। चक्कर तो दुख में काटूं सूं। के हो गया इसा? हाँ, के हो गया? हैं? एक बात बताओ। हाँ। ये बार बैठाए रखोगे के? मैं कह दूंगा, मधु तैयार हो रही होगी। हाँ, मधु तैयार हो रही होगी। जाइयो। आज पांचवा दिन लिकड़ आया, ठीक है। मेरी ड्यूटी खुंड रही, और फिर रही बात, मेरे तो आड़े सेल ना बैठ रही जमा जमा, ठीक। बेरा कोनी थारा सिस्टम है, के है? क्यों, के हो गया बेटा? और है, मेरे तो कोनी खाणा पीणा भी क्यों समझ में कोनी आया ना। किसे ने किमे कह दिया के? न्यू किसका सिर फिरा है, कोई कह दे, ठीक है, एक मारूं तीन बार पड़ पड़ के उठा कौन सा? तो किस तरह गर्म हो रहे हो, न्यू तो बताओ फिर। समझा करो, और प्रॉब्लम है बस, घर ना जाए तो सोल्व होगी वा। हाँ। क्यों, लैटरिन लैटरिन कोनी लगी और प्रॉब्लम ना? किसी बात कर रहे हो तुम? ठीक है, मैं न्यू कहूँ, मेन बात पर ना जाओ तम, ठीक है, जो काम करना है तुमने वो करो। बेटा, थोड़ी बार बैठो थम, मैं पूछूं हूँ थारी माँ ने बुला के। किसे सुसरे कन बैठा भी जा, बैठो बैठो लाग रही सै। और मैं न्यू पूछूं, तावळ करके वो तैयारी करवा दो, और जो किमे लेणा देणा सै एक बार करके ना मन्ने भेजो ना तम। तो इतनी तावळ ना करो, एक बार बैठो थम। अच्छा, तावळ भी आराम तो होया करे। देखो जी, मेरे बर्दाश्त कोनी हो रही बात ये जमा जमा। और मैं तो खड़ा नाश हो जाएगा आज ही, 2 घंटे भीतर घर ना नहीं गया तो। बेटा, हाँ। क्यां का हो जाएगा नाश? और तम साइड जाके ना उसने मधु ने कह दो, और मेरे वाली सासू ने कह दो, साइड तैयारी कर दे। हाँ, मैं भाई तैयारी करवा दूंगा। और थम है ना, बैठो, एक आधा घंटा बैठो, फिर चले जाइयो। आधा घंटा? आधा घंटा में तो नाश हो लेगा। तुम जाओ ना भीतर ना, फिर मेरे सर पे क्यों नाचण लग रहे हो? बेटा, समझा कर। हम कोन जाओ, मन्ने करना पड़ेगा केवल कि मैं। आ जाओ ने, चला। कोई बात कोनी तो के हो गया? हाँ, बात तो कोई कोनी, बात क्या होती? अरे, जमा छड़ दम तारा, मैं न्यू कहूँ, तेरी बेबे ने साइड दे तैयार कर दो, घाल दो। जी, तैयार हो रही हूँ मैं तो। तो आ जाओ ना फिर, तैयार हो रही हो तो, मेरा बस की बात कोनी रही जमा। के बात होगी, क्यां तै नू छो मारे हो? समझा कर कोई बात सै, सबकै आगै ना बताई जावै बात। रुक जा, तो मैं बैग ले आऊं एक बार। किमे बात तो होगी, एकदम क्यों भाजण लाग रहे हो? ये एकदम की बात सै, वैसे आज 5 दिन हो गए वैसे दुखी पांत्याणी। ए माँ, के बात, धक्के मारण खातर त्यार बैठे थे के तम? ये तो तावळ मचा राखी, बटेऊ नै ना डटा तो के? अरे, 4-5 दिन हो गए, जाणा है जाणा भाई। ठीक सै। ये क्या है, 100 रुपये? तो जुआरी है बेटा। अच्छा, ठीक है, 700 रुपया तो बर्फी का डब्बा आ रहा, ठीक है, और फिर और 450 रुपया केले आ रहे। तो रिश्तेदार, एक काम कर लो ना, सुनो, बात बोलण तै पहले मैं बता मेरी सुनो पहले, ठीक सै, और 5 दिन मन्नै हो गए, लगभग लगभग 1800 रुपया मेरी रोज की तनख्वाह है, तो भी लगा लो हिसाब किताब। अरे लेके 100 रुपया आ गए तम। तो रिश्तेदार, एक काम कर लेता, एक बर्फी की दुकान और एक फल फ्रूट की रेहड़ी लगा लेंदा, क्यों दुखी हो रहा है फिर? सरकारी नौकरी लाग रहा हूँ, न्यू किस तरह लगा ल्यूं? तो यार, सरकारी नौकरी लाग रहा है। बेटा, सरकारी नौकरी लाग रहा है, तो हमनै मोल लेगा के, हैं? तो जी, कोई बात बटेऊ होया करे एक आधा दिन का, 5 दिन हो गया, आड़ै छड़ जमता त्यानी। और के करे, सही कहूँ हूँ। चलो ना। हाँ, तो चलना के, पहले हिसाब किताब तो करवाओ। लो, लो। यो के है? ल्यो ना। रिश्तेदार, 500 का सै, देख तो ल्यो। ल्यो, अरे ल्यो, एक और है। छोटली का ल्यो, ल्यो, माँ तै भी दे दे। हो गए ना 1100, बताओ इब। मान होगी ना? 1100 तो हो गए, 700 और 4, 1100। ना जी, ना, इब भाड़ा बंटा बचता रहे है, न्यू किस तरह? हाँ। न्यू बताओ, सुसराड़ आए हो, अक आड़ै किमे बेचण आए सो? बेचण क्यों आऊं था? तो तम तो हिसाब तो न्यू लगाण लाग रहे हो, कितने रुपए का सामान ले आया। आपका जरूरी काम था, वो भी तो रह जाएगा, नहीं चलांगे तो। हाँ, ठीक है, जरूरी काम। और ठीक है। ठीक सै माँ, चालूं सूं मैं। ठीक है रिश्तेदार। ठीक है बेटा। चलो। राम राम। राम राम। राम राम बोलण की हिम्मत ए कोनी जी, साची बात बताऊं, 5 दिन हो गए सेटिंग ना रही फ्रेश फ्रेश होण की, अर बस पटण नै हो रहा हूँ जमा। चलो तो। हाँ। तावली आजा। 5 दिन हो गए, जमा म्हारा पितलिया काढ़ धरया। इसी के सरकारी नौकरी होगी, हद कर दी इस बटेऊ नै तो। मन्नै कोनी बेरा, आपां नै तो इसा लागे है जिसा छोरी कोनी ब्याह दे, हाँ, जणा मधु का दोबारा ब्याह करके धक्के मारे उन्नै। अरे छोरी तो कदे जिद्दी करी ना न्यू। अर चोखा मैं तो न्यू कहूँ बटेऊ फेर आवे ही ना, छिक लिए भाई हम तो 5-6 दिन में। आवे ना, मैं तो न्यू कहूँ इसा उरे नै देखे भी नहीं। ठीक है सै। तू आण की बात करे सै। इसका तो 1100 के ऊपर दो चार वे नाल नूल बांध कर उबार के छोड़ देते, किमे करा के न्यू कहूँ ले भगवान उरे नै देखिए ना कदे जिंदगी में। ठीक है, या बात तो सारा कुणबा जमा आंगली पर नचा रख्या। ये तम के करके मानोगी? ये के कर तम भी छाती भरोगी कि चली जाओ भीतर नै। और के? के करें ये भी? सहम रही सै बेचारी, फिर किसी बना राखी थी, चाल बे, कर ले आराम से हाथ घड़ी।